उधर ला लो साइड। उप्पर, उप्पर जाओ। ओह् चलो, उत्थै खड़ोते दे, ओह् लेआओ। साहब, शेर होई गेआ फ्री। एह् महाराज, शेर। चौधरी लाल सिंह। सिडको इंडस्ट्री मुर्दाबाद। सिडको इंडस्ट्री मुर्दाबाद। हम क्या चाहते हैं? इंसाफ। हम क्या चाहते हैं? इंसाफ। हम क्या चाहते हैं? नहीं बनेगी, नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। और जुल्म की चक्की में, और जुल्म की चक्की में संघर्ष हमारा। जोर जुल्म की चक्की में, जोर जुल्म की चक्की में। संघर्ष हमारा। नहीं बनेगी। नहीं बनेगी। इंडस्ट्री नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। कि जि'नें इन्ना कीमती टाइम भन्नियै इत्थै आए ओ। इक शायर ने लिखेआ कि मिटा दे अपनी हस्ती अगर कुछ मर्तबा चाहिए, कि दाना खाक में मिलकर गुलो गुलजार होता है। जिसलै आवा करदे थे, चौधरी साहब ने सनाया मिगी कि एह् इंडस्ट्री एरिया I गेआ, इंडस्ट्री लगियां बनन। महां, ते इ'नें बृक्खें दा केह् बनग? एह् बढोई जाने न। और सारें गी पता ऐ कि चौधरी साहब फारेस्ट मिनिस्टर हे। अभी थोड़े चिर पैह्लें, में इक कठुए जां जम्मू दी गल्ल निं करा दा, में हमीरपुर, भिंबर, रणबीर सिंहपुरा, सांबा, कठुआ, रामकोट, बसोहली, भद्रवाह, किश्तवाड़, रामनगर, रियासी, उधमपुर ते डोडा इलाका दिक्खेआ। पौधे लग्गे सड़कें दे कंढे कंढे, सफेदे होई गे, फुल्लें दे। उ'नेंगी पुच्छेआ, "भी थुआढ़े जन्मदाता कु'न न?" उ'नें आखेआ, "चौधरी लाल सिंह।" चौधरी साहब लाल सिंह ने जिन्ने बी रोड न, हर रोड दे कंढे बूह्टे लाए दे न, सारें गी पता ऐ। ते फ्ही जेकर एह् बढोन लेई पौन, ते इं'दे कोला बर्दाश्त होग भला? नेईं होआ दा। इस बास्तै एह् ते चौधरी साहब ने सनाया कि इंडस्ट्री एरिया I गेआ ऐ। हून एह् इत्थूं दे साढ़े जिन्ने बी लोक रौह्ने आह्ले जिन्ने बी हैन, स्थानीय जिन्ने बी हैन, हून इं'दा कम्म ऐ। बाकी साढ़ा सैह्योग पूरा बराबर होग। बच्चे बद्ध न, बच्चे में आखगा कि इंसाफ की घर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता हो तुम कल के। उस वास्तै मेरी बड़ा मिगी अच्छा लग्गेआ। और दूई गल्ल एह् ऐ कि मिगी पता कि बरवाल च बड़े बड़े अच्छे अच्छे लोक न और अच्छे लोक न, इंटलैक्चुअल लोक बी हैन, बहुत ज्यादा न। उ'नेंगी सारें गी हत्थ हत्थ जोड़ियै विनती करो, मेरी रिक्वेस्ट ऐ सारें साथी, उ'नेंगी आखो। में दिक्खा दा रस्ते बड़े बंदे लब्भे, कोई गली च बैठे दे, कोई ताश खेढा दे, कोई में रस्ते दिक्खे औंदे, उ'नेंगी सारें हत्थ जोड़ियै आखो कि एह् साढ़े औने आह्ले बच्चें दा फ्यूचर ऐ, एह् साढ़े औने आह्ले बच्चें दा फ्यूचर, साढ़ा अपना कम्म ते नेईं। उ'नें हत्थ हत्थ जोड़ियै आखो भी इस आंदोलन च आओ, क्यों आंदोलन जतोइयै रौह्ना ऐ, ऐसी गल्ल नेईं। आंदोलन लड़ने बास्तै त्रै गल्लें दी जरूरत होंदी ऐ, इक ज्ञान, दलेरी और अनुशासन। अगर अनुशासन बनाइयै रखगे, दलेरी बी ऐ और ज्ञान बी ऐ, और मिगी पूरी उम्मीद ऐ कि तुस आंदोलन जितगे। ते एह्दे कन्नै अगर इत्थै साढ़ी गिनत औग ना, ते साढ़ी गिनत, साढ़ी जेह्ड़ी ड्यूटी लग्गे, ओह् ईमानदारी कन्नै अस उस ड्यूटी करगे और इस आंदोलन च थुआढ़े कन्नै कंधे ने कंधा मलाइयै चलगे। एह्दे कन्नै बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं। इंडस्ट्री नहीं बनेगी। इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। सिडको इंडस्ट्री मुर्दाबाद। सिडको इंडस्ट्री मुर्दाबाद। सिडको इंडस्ट्री नहीं बनेगी, नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। नहीं बनेगी, नहीं बनेगी। यहाँ इंडस्ट्री नहीं बनेगी। सस्ते रेट दे उप्पर बिजली लै 'रदे न, सस्ते रेट पर जमीनां लै 'रदे न, सस्ते रेट पर एह् लोकें गी इत्थी सब कुछ सारियां एक्साइज दियां इ'नें रिलैक्सेशनां दित्ती दियां न, ते असें लोकें गी छड़ा पॉल्यूशन देना होना। इस आस्तै यूनाइट होई जाओ, अस लोक थुआढ़े कन्नै आं। जो साढ़ा तुस एह्दे च ड्यूटी समझगे, साथ देने आस्तै अस थुआढ़े कन्नै। लेकिन फिर विनती करङ, जेह्ड़ा पढ़े लिखे दा रिटायर अच्छी सोच रखदे न, सरकार कन्नै इक संघर्ष आस्तै त्यार होई जा। इंडस्ट्री नहीं असें इत्थै लग्गे दे नहीं, असें बच्चे दा फ्यूचर सेव करना, बच्चे आस्तै असें जायदाद छोड़नी, एह् हरा भरा वातावरण उं'दे आस्तै छोड़ना। इक साइड सरकार आखदी ग्रीनरी गी बधाओ ते दूए पास्सै लाई दी ग्रीनरी जेह्ड़े साढ़े पूर्वजनें लाई दियां, बजुर्गें दादे बाबे ने लाई दे, ओह् बी तबाह करने दे उप्पर उठी आए दे न। इस आस्तै साढ़ा दिलो जान कन्नै अस थुआढ़े कन्नै आं। पुरुषोत्तम होर जी, अस तुसें आखगे, तुस इस इलाके च इस चीज गी अगर तेज करगेओ, साढ़ा जो साढ़े कोला तुस उम्मीद करगे, अस पूरा साथ देने आस्तै त्यार ऐ। ते साढ़े लीडर चौधरी साहब इ'नें चीजें पैह्लें गै बड़ा पर्टिकुलर एक्शन रखदे न, खत्म करने दी कोशिश करग तां एह् मेरे ख्याल च पैह्लें होङन जेह्ड़े संघर्ष करङन, जेह्ड़े संघर्ष करङन, ओह् अज्ज बी नहीं लगेगी, नहीं लगेगी। इस आस्तै असेंगी साथ ऐ चौधरी साहब दा एह् पूरा। कुछ लोक सिर्फ सियासी फायदे आस्तै औंदे न, साथ दिंदे, उं'दी दुख तकलीफ दे बिच ओह् शमूलियत करदे, चलदे न। इ'नें चीजें ध्यान करना कि असेंगी मुश्कल वक्त दे बिच कोई अगर दिक्कत आई जाग, साढ़ा साथ देने आह्ला कु'न ऐ, ओह्दा बी ध्यान रक्खना। करगे कि इस इलाके दे मात्र तुस बरवाल दे निं समझो, इस कठुआ हीरानगर दे लोक सारे गै थुआढ़े कन्नै संघर्ष आस्तै त्यार ऐ। क्लियर है कि आप बेहतर जानते हो कि आप मेरे ख्याल इधर चक्कर लगा के आए हो। आप ईमानदारी से सोचो कि ये जो हमारे 200 200, 300 300, 400 400, 100 100 साल के पेड़ हैं आम के, और हजारों पेड़ हैं यहाँ। आम के पेड़ की एक टहनी काटना गुनाह है। आप थाउजेंड थाउजेंड पेड़ काट दोगे, किसके लिए? पॉल्यूशन के लिए। Where is the NGT, National Green Tribunal? कहाँ है वो? ऐसे तो किसी का छोटा सा काम लगना हो तो नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल वो खड़ा हो जाता है। आज कहाँ है? वेयर? नंबर एक। नंबर दूसरा, आप ईमानदारी से देखो, मौसम देखो, बाहर बैठे हैं, कोई मच्छर, कोई गर्मी, किसी को पसीना है इधर? तो किसकी वजह से है? ये सारा कारण है ये पेड़। लाखों टनों के हिसाब से, मीट्रिक टन के हिसाब से ऑक्सीजन ऐसे जहां चल रही है। कितनी हिम्मत है इन लोगों की, ऐसी सरकारों की। और मैं समझता हूं कितने नालायक लोग हैं, कितने बेवकूफ हैं, ये मैं बता दूं। They are foolish जिन्होंने ये प्लान किया। और ये हमारे ऐसे लोग और यहाँ हमारे ऐसे साथी अगर इस एरिया में है तो ये यहाँ इंडस्ट्री लगेगी पेड़ काट के। सर, एक तरफ सरकार स्लोगन दे देखिए, यही तो चिंता है कि जब सरकार स्लोगनों में क्या कार्बन कम करने की बात कहती है, इन्होंने अमेरिका में जाके दस्तखत किए ऑनरेबल प्राइम मिनिस्टर साहब ने, और हिंदुस्तान ने गारंटी दी कि दुनिया को पोल्यूशन फ्री करेंगे और 2% कार्बन कम करेंगे। मुझे बताओ, इतने पेड़ काटोगे, कितनी कार्बन बढ़ेगी, घटेगी? और इतनी इंडस्ट्री यहाँ लगने की जरूरत ही नहीं है, यहाँ कोई जरूरत नहीं इंडस्ट्री की, there is no need। यहाँ बड़ा क्लियर है, इंडस्ट्री के सिवाय इसको बचाया जाए, यही बच जाए, यही हमारी तरक्की है। ये जो बच्चे यहाँ बैठे हैं छोटे छोटे, हमारे बुजुर्गों ने, जो हमारे यहाँ लोग बड़े बैठे हैं, उनके लिए ये छोड़ के चले गए। अब ये सारे बैठे हैं, इनके लिए क्या छोड़ेगा कोई? अब इसको कटवा देंगे, इनके आगे। कहना चाहता हूं कि बड़ा अनफॉर्चुनेट पार्ट है इस सरकार का जम्मू कश्मीर में। मुझे बताओ, इस स्टेट में, इस जो यूटी इन्होंने बनाई, उसमें इंडस्ट्री लगने की कोई गुंजाइश है? कौन सा रॉ मटेरियल यहाँ लगाना चाहते हो आप? यहाँ आगे हम मुसीबत में होते हैं, पानी की मुसीबत होती है। सर, स्थानीय लोगों का ये कहना है। अभी भी आप यहाँ धोखा नहीं हो रहा। आप देखिए, जम्मू में जमीन खाली हो रही है, उनको अब बताया गया कि यहाँ एक हॉस्पिटल खोलेंगे। फिर लोगों ने पूछा, प्राइवेट है या सरकारी? वो प्राइवेट आदमी के लिए इंतजाम हो रहा है। अभी भी एक जमीन, 3700 कनाल जमीन, आज नया एक प्रपोजल बना है। ये जगह किसके लिए खाली हो रही है? ये अंबानी साहब के लिए। ये किसके लिए? अडानी साहब के लिए। ये चीजें बनना शुरू हो गई। ये इंडस्ट्री, आप क्या सोचते हो, यहाँ कौन बैठेंगे, कौन लोग आएंगे और इससे हमें बेनिफिट क्या है, मैं पूछना चाहता हूँ। इसलिए इन्होंने जो नारा दिया है ना, एग्रीकल्चर को नॉन एग्रीकल्चर करना, लोगों के हाथ से, किसानों से जमीन छीनना चाहते हैं और फिर ये खुद एग्रीकल्चर करना चाहेंगे और मर्जी का लोगों को लूटेंगे। लाखों, मैं क्या, एक एक पेड़ को 50-50 क्विंटल आम लगते हैं, उसकी संभाल का कोई, उसके लिए कोई फिक्र नहीं है। आपको काटने का फिक्र है ना। तो कहने का मकसद है, हमारी जंग जो है हमारे लोगों की, बरवाल के लोगों की, बुद्धि के, मेरथा के, ननन के, परननन के, पलड़ के, पतराड़ के और यहाँ बसवाई के, जो यहाँ नज़दीक के गांव हैं, सबकी एक ही मंशा है कि यहाँ इंडस्ट्री ना लगे। ये रेजोल्यूशन डलवा लें लोगों का, लोगों से पूछवा लें, एक एक बच्चा इनके खिलाफ है। और बाकी रही बात, मैं कहता हूं, अगर इस बात के लिए सारे लोग भी खड़े हो जाएं कि पेड़ कटवाने के लिए, तो मेरे जैसा आदमी कभी काटने नहीं देगा। Will face, मैं फेस करूंगा, मेरे साथी फेस करेंगे, ये नहीं होने दिया जाए। के लोगों के लिए आश्वासन नहीं, पूरा भरोसा है। हम उनको पूरा यकीन दिलाते हैं जी कि ये आपकी जायदाद है, आपकी प्रॉपर्टी है, सेफ, बचाइए। ये आपकी सुंदरता जो आपके बच्चों में रंगत है, खूबसूरती है, due to this area, these plants, और कोई वजह नहीं। माँ बाप के नैन नक्श होते हैं बच्चों पे, लेकिन खूबसूरती क्लाइमेट की होती है। तो है कि सारे लोगों को मेरी अपील है हाथ जोड़ के, भाई यूनाइट हो जाओ और यूनाइट होके अपने इस अधिकार को, जो आपकी हाथ से जमीन जा रही है, उसको वापस करिए, रिस्टोर करिए और इस पे किसी किस्म की हरकत ना करने दें। और ठेकेदारों को भी कहूंगा, जो बड़े इधर आके घूम रहे हैं, वो भी आराम से बैठें, अपना नुकसान हो जाएगा आपका। चौधरी।